सबसे पहले तो मैं ए पंजाब प्रदेश कांग्रेस और खडक तो इसलिए ये ज़रूरी है कि जो हमारे मुद्दे हम लेकर आए हैं जो हमारा न्याय पत्र है उसकी बातें करें जो बेरोज़गारी 45 सालों में सबसे ज़्यादा चल रही है उसकी बात हो और कांग्रेस ने इन सब के रेमेडी के लिए क्या क्या सोचा है वो मैं आपको जल्दी जल्दी बता देती हूँ जिसमें सार संक्षेप हो तो पहला हमारा युवा न्याय है आपको मालूम होगा अब तक कि पहली सरकारी नौकरी कांग्रेस पार्टी देगी सरकार बनने के बाद जो युवा या तो बैचलर हैं या टेक्निकली क्वालिफाइड हैं उनको पहले साल नौकरी मिलेगी और उसके अलावा जो 30 लाख सरकारी पद खाली हैं उनको भी भरा जाएगा जो बार बार पेपर लीक होते हैं युवाओं के सपने टूट जाते हैं उसके खिलाफ कांग्रेस एक कानून लेकर आएगी जिससे कोई भी निराश ना हो क्योंकि हर दो घंटे में एक युवा बेरोजगारी के कारण आत्महत्या कर रहा है उसके अलावा जो गिग वर्कर्स हैं, कोविड के समय में आपने देखा एमेजोन है स्विगी है जोमैटो है ये सारे लोग आए लेकिन इन सभी को सामाजिक सुरक्षा नहीं है तो कांग्रेस पार्टी उनके लिए न केवल नियम बनाएगी लेकिन उनको भी उसी तरह से जैसे सबको 25 लाख रुपए के इलाज का अधिकार होगा उन्हें भी होगा और 5000 हजार करोड़ रुपए का एक स्टार्टअप फंड होगा जिसमें चालीस साल तक का कोई भी व्यक्ति अगर अपना बिजनेस शुरू करना चाहता है तो कर सकेगा ऐसे ही हम नारी न्याय की स्कीम लाए हैं और ये स्कीम महालक्ष्मी योजना है जिसमें गरीब परिवार की एक महिला को आठ हजार प्रति सौ दिए जाएंगे जिससे कि वो खर्च कर सके और उस खर्च से अर्थव्यवस्था का चक्का घूम सके जो भी सरकारी भर्तियां होंगी उसमें 50 प्रतिशत भर्तियां महिलाओं की होंगी कल राहुल गांधी जी ने भी एक जगह पर ये बड़े क्लियरली कहा है कि न केवल हम ये 50 प्रतिशत आरक्षण सरकारी नौकरियों में देंगे बल्कि हम एमपी और एमएलए भी बनाएंगे पंचायत स्तर पे कांग्रेस का ही जो तिहत्तरवा और चौहत्तरवा संशोधन था उसके द्वारा पंचायत स्तर पे महिलाएं वैसे भी 14 लाख ,00 महिलाएं हैं जो नेतृत्व की जगहों पर हैं इसके अलावा हम आशा वर्कर्स के पैसे बढ़ाएंगे और जो केंद्र सरकार का अनुदान है वो डबल कर देंगे अलग अलग जगहों पे वर्किंग वुमेन हॉस्टल भी कांग्रेस बनाएगी क्योंकि आप सबको मैं याद दिलाना चाहती हूँ कि आज तक भी देश में जितने वर्किंग वुमेन हॉस्टल हैं वो केवल कांग्रेस की सरकारों ने बनने बने हैं उसके बाद केवल उनका दुरुपयोग हुआ है किसान न्याय की बात आती है एमएसपी का कानून बनाने की बात हमने दर्जनों बार कही है क्योंकि हमारे 700 किसानों की शहादत हम कभी नहीं भूल सकते और उनके सम्मान में भी ये योजना है इसके अलावा किसानों को जीएसटी मुक्त खेती की हम बात करते हैं और एक ऐसी आयात निर्यात नीति बनाएंगे आप सबसे साझा करके किसानों से साझा करके जिससे कि देश में जो फसल ज़्यादा हो उसको हम इम्पोर्ट ना करें और जो कम हो उसको हम एक्सपोर्ट ना करके यहाँ के लोगों को वंचित ना करें उसके अलावा हम एक ऐसा कमीशन बनाएंगे जो किसान के कर्ज माफ़ी को एक सिस्टमेटिक तरीके से कर्ज माफ़ी देगा मजदूरों की बात कर लेते हैं श्रमिक न्याय की बात है जिसमें कम से कम चार सौ रुपये प्रतिदिन की दिहाड़ी मिलेगी मनरेगा भी कांग्रेस ही लाई थी आपको मालूम है कि राइट टू एम्प्लॉयमेंट के तहत आया था और कोविड के कारण बहुत से परिवार उसके कारण बच सके थे क्योंकि उनके घर का खर्चा चल चुका था इसके अलावा 25 लाख रुपए का इलाज इन श्रमिकों को भी मिलेगा जो अनऑर्गेनाइज सेक्टर से आते हैं जो गिग वर्कर्स हैं उन्हें भी मिलेगा और जो सेंट्रल की सरकार है बीजेपी की जिसको आजकल बीजेपी की सरकार ने मोदी की सरकार बोलते हैं, वो खुद भी बोलते हैं उनको इतना पूछना चाहूँगा कि पूरे देश में आप वोट मांगते हो 370 का कानून खत्म करने के बाद तो मैं पूछना चाहूँगा ये मोदी सरकार को यदि तीन का कानून खत्म होने के बाद यदि खुशहाली वहाँ पर आई है जम्मू कश्मीर में, में तो आपने वहाँ पर असेंबली की चुनाव क्यों नहीं कराए दो साल से वो चुनाव टाल रहे हैं आप जरा इसका भी लोगों को पूरी पूरी बात बताना चाहिए और अभी के चुनाव में अभी जो पार्लियामेंट का चुनाव जो चल रहा है वहाँ पे उन्होंने बीजेपी के सिंबल पे एक भी वहाँ पे कैंडिडेट खड़ा क्यों नहीं किया यदि 370 में इतनी खुशहाली आई है तो उस एरिया में आपने असेंबली के की चुनाव क्यों नहीं लिए सुप्रीम कोर्ट के इंटरव्यूशन के बाद भी और इस टाइम उन्होंने यहाँ पे एक भी भारतीय जनता पार्टी के कमल के सिंबल के ऊपर वहाँ पे अपना कैंडिडेट क्यों खड़ा नहीं किया इसका पूरा पूरा जवाब इस देश के लोगों को देना चाहिए ऐसा मानता हूँ ये जुमलेबाजू की सरकार है वो लोग मैंने सुना है कि कल राजनाथ सिंह जी यहाँ यहाँ आ रहे हैं वो आने के बाद आप लोग को काफ़ी लोगों के आप लोग के भाई के साथ उनका गुफ्तगू जरूर होगा एक प्रेस कॉन्फ्रेंस होंगी वहाँ पर उन्होंने अग्निवीर की बात जरूर पूछ लेना कि भाई अग्निवीर के बारे में आपने सरकार का क्या स्टैंड है उनको जरूर पूछ लेना हमको एक मैं आपको थोड़ा पीछे ले जाता हूँ और याद दिला देता हूँ कि जब इस देश के प्रधानमंत्री मनमोहन सिंह साहब थे तब इन्होंने एक भाषण किया था उस टाइम नरेंद्र मोदी जी ने भाषण किया था और वो भाषण में जम के उन्होंने बोला था कि जब डॉलर के आगे रुपया गिरता है तो यूँ समझ लो ये देश गिरता है प्रधानमंत्री गिरता है सरकार गिरती है मैं भी पूछना चाहूँगा उन्हीं नरेंद्र मोदी जी को जो इस देश के प्रधानमंत्री आ जाए इस टाइम डॉलर के आगे रुपया गिर रहा है कि ऊपर जा रहा है और डॉलर के आगे यदि रुपया इस टाइम गिर रहा है तो फिर अब क्यों नीचे जा रहा है कौन गिर रहा है इसका बताना चाहिए जिस आदमी को दुनिया ने इकोनॉमिक्स करके सहारा है उनके आगे उनको माना है उनके काबिलियत को माना है उस आदमी के प्रति इस तरीके से बयान दे के उन्होंने उस आदमी के काबिलियत के ऊपर एक बहुत बड़ा एक क्वेश्चन खड़ा किया इस बारे में बताना चाहिए ये देशभक्ति की बात करते हैं पर राहुल जी ने जब जब उन्होंने पार्लियामेंट में पूछा पार्लियामेंट के बाहर भी पूछा और पूछा है कि चाइना की जो मिलिट्री है इस देश के किस हद अंदर आ गई जरा बताओ तो देश के लोगों को कहाँ तक है तो उस बारे में एक शब्द नहीं बोलते आज भी पूरे देश में जब चुनाव चल रहा है ये देश की गरिमा की, की बात करते हैं देश को बोलते कि हमने काफ़ी ऊंचाई पे पहुंचा इंटरनेशनल लेवल पे बहुत बड़ा नाम कमाया है राष्ट्रभक्ति की बात करता है तो बड़ा ये देश के लोगों ये भी तो बताओ कि चाइना कहाँ तक अंदर आया है उनको रोकने के लिए हमने क्या किया है वो तो बताने को तैयार नहीं और ये सारे मुद्दे जो है ये खोखलापन है सिर्फ बातें करते हैं प्रधानमंत्री करके बातें ही करते हैं करते कुछ नहीं है बड़ा अजीब और गरीब है जब उन्होंने परसों के दिन दो दिन पहले स्टेटमेंट किया कि मेरा जो जन्म हुआ है ये जन्म बायोलॉजिकल जन्म नहीं है ये जन्म मेरा सीधा सीधा भगवान की तरफ से ये भाई यहाँ पे इस देश को प्रधानमंत्री चाहिए जो भूखे को खाना खिलाए जो अनपढ़ को शिक्षा दिलाए जो हर आदमी को रोज़गार दिलाए और इस देश के हर आदमी को एक सम्मान से जीने की व्यवस्था खड़ी करे और इस देश को खुशहाली इसलिए प्रधानमंत्री चाहिए यदि आपको ऐसा कुछ है आपको डाले वहाँ तो आपको एक आधा मठ चलाना चाहिए कहीं पूजा पाती करने चला जाना चाहिए एक आधा आश्रम करके खड़े कर जाओ और वहाँ चले जाओ इस देश को खुशहाली करने के लिए एक सक्षम व्यक्ति यहाँ पे देने की जरूरत है यही उनको मैं बताना चाहूँगा नेशनल मुद्दे पे उनके पास कोई बात न होने के कारण अलग अलग तरीके की बात करके लोगों को भटकाते हैं इतना मैं कहता हूँ पर ये आपके माध्यम से उन्होंने जवाब देना चाहिए आपके माध्यम से लोगों को ये चीज़ का पूरी पूरी मालूम आ जाना चाहिए और मुझे मालूम है कि प्रेस जब सोच लेती है तो दूध का दूध और पानी का पानी जरूर करती है मैं पूरे विश्वास के साथ कहता हूँ कि इन्होंने देश को दस साल में डुबो चुका है अब अपने को ऊपर आना है फिर से देश को संवारना है हर आदमी को इस देश को संवारने के लिए अपने अपनी तरीके से अपना अपना एक फर्ज निभाना है इतना मैं कहता हूँ आगे हमारे भाई साहब तो बैठे लोकल मुद्दे में जरूर आपको एक मिनट आपसे सवाल है जी आपके पूर्व सी एम है चरणजीत सिंह चन्नी आज उनका जलंधर में स्टेटमेंट आई है कि अगर हमारी सरकार आएगी तो बाघा बॉर्डर खोलेंगे और पाकिस्तान के लोग जहां पंजाब आएंगे तो भाजपा ने कहा है कि कांग्रेस हमेशा से पाकिस्तान का समर्थन करती आ रही है आप क्या कहेंगे सर भाजपा समर्थन करते आ रही है भाजपा ने कहा कांग्रेस पाकिस्तान का समर्थन करती आ रही है मैं मैं पूरी मालूम देता हूँ इसके ऊपर पूरी बात मालूम ये बिना मैंने बोलना बराबर नहीं है पर आप इस देश के लोगों ने और एक बात नहीं भूलना चाहिए कि इस देश का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बिना बुलाए हुए पाकिस्तान में लैंड किया फ्लाइट अपना और बिना न्यौता होने के बाद भी वहाँ प्रधान के प्रधानमंत्री के बर्थडे सेलिब्रेशन पे चले गए बधाई देने यह भूल नहीं सकते एक और जब उनका स्वरिंग से थी पहले प्रधानमंत्री जिन्होंने पाकिस्तान के वहाँ के प्राइम मिनिस्टर को स्वरिंग में बुलाया था ये चीज़ पे भी हमने गौर करना जरूरी है आपने जो बात बोली है मैं जरूर इस पर मालूम देता हूँ आप इसके ऊपर पूरा पूरा फिर अपना तो कांग्रेस पार्टी वालों जो न्याय पत्र जारी किया गया या जो सा घोषणा पत्र है वो जो अगर मैं पंजाब की गल करा जिते नौजवान न्याय या नारी न्याय वह सा वर्कर ਜਾ ਸਾਡੇ ਨੌਜਵਾਨਾਂ 'ਚ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਅਨਪਲੋਇਡ ਨੇ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰੀ ਬਹੁਤ ਵਧੀ ਹੋਈ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਇਹੀ ਕਾਰਨ ਹੈ ਕਿ ਨਸ਼ਿਆਂ ਦਾ ਵੀ ਜੇ ਅਗਰ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਵੀ ਇੱਕੇ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਜੁੜੀ ਹੋਈ ਸੋ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਨੇ ਜਿੱਥੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਰੁਜ਼ਗਾਰ ਔਰ ਨੌਕਰੀ ਦੇਣ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਉਥੇ ਮਨਰੇਗਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਸਾਡੀ ਦਿਹਾੜੀ ਹੈ ਔਰ ਉਹਦੇ ਨਾਲ-ਨਾਲ ਜੋ ਸਾਡੀ ਗਰੰਟੀ ਹੈ ਰੁਜ਼ਗਾਰ ਦੀ ਉਹਨੂੰ ਵਧਾਉਣ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹਦੇ ਨਾਲ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਜੇ ਅਗਰ ਪੰਜਾਬ ਦੀ ਗੱਲ ਕਰਾਂ ਮੈਂ ਕਿਉਂਕਿ ਪਿਛਲੇ 2-3 ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਕਿਸਾਨ ਐਜੀਟੇਸ਼ਨ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਿਆਂ ਨਹੀਂ ਮਿਲ ਰਿਹਾ ਸੋ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਗਰ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੀ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਾਂ ਤਾਂ ਅਸੀਂ ਐਮਐਸਬੀ ਤੇ ਗਰੰਟੀ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਕਿ ਕਿਉਂਕਿ ਐਮਐਸਬੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਪੰਜਾਬ ਦੀ ਲਾਈਫਲਾਈਨ ਜੀਵਨ ਰੇਖਾ ਹੈ ਅਗਰ ਐਮਐਸਬੀ ਸਾਥੋਂ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪੰਜਾਬ ਦਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਸੋ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਅਗਰ ਅੱਜ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਨੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲਈ ਕੋਈ ਗੱਲ ਕੀਤੀ ਆ ਤਾਂ ਉਹ ਐਮਐਸਪੀ ਦੀ ਗਰੰਟੀ ਦੇਣ ਦੀ ਕਰਦੀ। ਔਰ ਕਿਉਂਕਿ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ ਜ਼ਮੀਨ ਨਾਲ ਜੁੜੀ ਹੋਈ ਆ ਪੰਜਾਬ ਦਾ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੁਦਰਤੀ ਜੋ ਅਗਰ ਰਿਸੋਰਸ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਸਾਡੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਔਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਖੇਤ ਮਜ਼ਦੂਰ ਦੁਕਾਨਦਾਰ ਵਪਾਰੀ ਹਰ ਵਰਗਜਾਤ ਔਰ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆਰਥਿਕਤਾ ਹੈਗੀ ਆ ਉਹ ਵੀ ਸਾਡੀ ਜ਼ਮੀਨ ਨਾਲ ਜੁੜੀ ਆ। ਸੋਚ ਕਰਕੇ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਨੇ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਇਹ ਗੱਲ ਅੱਜ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕਾਨੂੰਨ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਐਮਐਸਪੀ ਦੀ ਗਰੰਟੀ ਹੋਏਗੀ ਔਰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਹੋਰ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਇਸ਼ੂਜ਼ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨਾਲ ਤਾਨਪ੍ਰਕਦੇ ਨੇ ਤੁਸੀਂ ਜਰੂਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਾਂਗਾ ਕਿ ਉਹ ਜੋ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਕੋਸ਼ਨਾ ਪੱਤਰ ਆ ਉਹਨੂੰ ਪੜ੍ਹ ਕੇ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਦਾ ਪਤਾ ਲੱਗਦਾ। ਸੋ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਅਗਰ ਮੈਂ ਹੁਣ ਕਿਉਂਕਿ ਸਾਰੇ ਆਪਾਂ ਖੰਨੇ ਨਾਲ ਸਬੰਧਤ ਆ ਤੋ ਖੰਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤਕਰੀਬਨ 1 ਮਹੀਨਾ ਹੋ ਗਿਆ ਪ੍ਰਚਾਰ ਚੱਲ ਰਿਹਾ ਸਾਰੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਆਪੋ ਆਪਣਾ ਅੱਗੇ ਚੋਟੀ ਦਾ ਜੋਰ ਲਾ ਰਹੀਆਂ ਨੇ ਆਪੋ ਆਪਣੇ ਇਸ਼ੂਜ਼ ਲੈ ਕੇ ਲੋਕਾਂ ਵਿਚ ਆ ਰਹੀਆਂ ਸੋ ਮੇਰਾ ਇਹ ਸਵਾਲ ਹੈ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਰੂਲਿੰਗ ਪਾਰਟੀ ਆ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਔਰ ਖੰਨੇ ਦੇ ਜਿਹੜੇ ਅਭਿਰਲੇ ਨੇਤਾ ਆਪਣੀ ਸੌਣ ਉਹ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦੇ ਰਹੇ ਔਰ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਵਾਬ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਉਹ ਅੱਜ ਜਿਵੇਂ ਮਹਾਰਾਜੇ ਜੇ ਕੋ ਜਾਦੇ ਸੀ ਕਿ ਪ੍ਰਜਾ ਦੇ ਕੋਲ ਹਾਥੀ ਤੇ ਚੜ ਕੇ ਉਹ ਆਪਣੇ ਵਾਲੇ ਦਿਵਾੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਰਸਵਾਰ ਹੁੰਦੇ ਸੀ ਕਿ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਆਮ ਆਦਮੀ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਸੀ ਅੱਜ ਖਾਸ ਆਦਮੀ ਬਣ ਚੁੱਕੇ ਨੇ ਅੱਜ ਗੱਡੀਆਂ ਤੇ ਬੈਠ ਕੇ 50-50 ਲੱਖ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਤੇ ਬੈਠ ਕੇ ਇਹ ਹੱਥ ਹਿਲਾ ਰਹੇ ਨੇ ਲੋਕਾਂ ਤੋਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਰ ਵੋਟਾਂ ਮੰਗ ਰਹੇ ਨੇ ਸੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਉਤਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਔਰ ਸਾਹਮਣੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਆ ਕੇ ਜੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਹਲਫੀਆ ਬਿਆਨ ਦਿੱਤੇ ਸੀ ਜੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਐਫੀਡਵਿਟ ਦਿੱਤੇ ਸੀ ਔਰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਆ ਐਫੀਡਵਿਟ ਜਦੋਂ ਐਕਸ਼ਨ ਸੀਗੀ ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਉਸ ਸਮੇਂ ਦਾ ਇਹਦਾ ਦੇ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਸੀ ਸੋ ਇਹਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਵਾਬ ਦੇਣਾ ਪੜਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹਜੇ ਤੱਕ ਇੱਕ ਵੀ ਕੋਈ ਗੱਲ ਪੂਰੀ ਨਹੀਂ ਜੇ ਉਹ ਪੂਰੀ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਵਾਬ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿਸ ਗੱਲ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਥੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਗਲਤੀ ਇਹ ਕਿ ਮੈਂ ਮਾਏ ਮੱਟੀ ਸਪੈਸ਼ਲਟੀ ਹਸਪੀਟਲ ਬਣਾਵਾਂਗਾ ਕੀ ਉਸ ਹਸਪੀਟਲ ਬਾਰੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੀ ਕਾਰਵਾਈ ਹਜੇ ਤੱਕ ਹੋਈ ਹੈ ਉਹ ਦੱਸ ਦੇਣ ਔਰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਨੈਸ਼ਨਲ ਹਾਈਵੇ ਆ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਲੰਘ ਰਿਹਾ ਉਹਨੂੰ ਐਲੀਵੇਟਡ ਬਣਾਉਣਾ ਐਲੀਵੇਟਡ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਣਾਉਣ ਲਈ ਕੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਿਛਲੇ 2.5 ਸਾਲ ਤੋਂ ਕਾਰਜਗਰ ਰਹੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਦੱਸਣੀ ਚਾਹੀਦੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਭੁੱਲਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਪਸ਼ਟੀਕਰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਐਫੀਡੇਵਿਟ ਦੇ ਪਨਾਹ ਦੇ ਉੱਤੇ ਇਸ ਸਲਫੀਆ ਬਿਆਨ ਦੇ ਪਨਾਹ ਦੇ ਉੱਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਖੰਨੇ ਦੇ ਲੋਕਾਂ ਤੋਂ ਵੋਟਾਂ ਲਈਆਂ ਉਹ ਅਜੇ ਐਮਐਲਏ ਨੇ ਔਰ ਰੂਲਿੰਗ ਪਾਰਟੀ ਹੁੰਦਾ ਸੋ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਜ਼ਰੂਰ ਸਪਸ਼ਟ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਦੂਜੀ ਗੱਲ ਇਹ ਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਭ੍ਰਸ਼ਟਾਚਾਰ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਸੀ ਖਤਮ ਕਰਨ ਦੀ ਤੁਹਾਡੇ ਯਾਦ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਵੀਡੀਓ ਦਫਤਰ ਦੇ ਬਲੌਕ ਡਵੈਲਪਮੈਂਟ ਆਫਿਸ ਸਰ ਜਿਹੜਾ ਵੀਡੀਓ ਉਹਨੇ 60 ਲੱਖ ਰੁਪਏ ਦਾ ਐਡਾ ਵੱਡਾ ਸਰਕਾਰੀ ਕਪੜਾ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਕੀ ਐਫਆਈਆਰ ਐਫਆਈਆਰ ਦਰਜ ਹੋਈ ਜਿਹੜਾ ਕਿ ਇੱਕ ਉਹਨਾਂ ਦਾ ਹੀ ਨਰੈਣਗੜ੍ਹ ਦੁਰਗਾ ਟ੍ਰੇਡਰਸ ਜਿਹੜਾ ਨਾਮ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪੈਸਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਉਹ ਸਰਕਾਰੀ ਜਿਹੜਾ ਫੰਡ ਸੀਗਾ ਉਹ ਡਿਵਰਟ ਹੋਇਆ ਸੀ ਦੁਰਗਾ ট্রেਡਰਸ ਫਰਮ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਆ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਸਪਸ਼ਟੀਕਰ ਲੈਣਾ ਚਾਹਣਾ ਆ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਇਹ ਬਹੁਤ ਲੇਟੈਸਟ ਗੁੱਟ ਆ ਇਹ ਹੋਰ ਪ੍ਰਚਾਰ ਇਹ ਸਾਰਾ ਇਹ ਦੁਰਗਾ ਜਿਹੜੀ ট্রেਡਰਸ ਫਰਮ ਆ ਇਹ ਪਹਿਲਾ ਵੀਡੀਓ ਆ ਇਥੋਂ ਖੰਨੇ ਦਾ ਸੀਗਾ ਉਹ ਇਹਨਾਂ ਦਾ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਸੀ ਔਰ ਇਹਦੇ ਤੇ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਪਸ਼ਟੀਕਰ ਦੇਣਾ ਪੜਦਾ ਇਹ ਉਹ ਦੱਸਣ ਵੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਵੀਡੀਓ ਉਹਦੇ ਤੇ ਐਫਆਈਆਰ ਚੁਣੀ ਹੋਈ ਇਹ ਫੰਡਸ ਤੇ ਸਰਕਾਰੀ ਫੰਡ ਬਟ ਹੋਇਆ ਕੋਈ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਹੋਇਆ ਅੱਗੇ ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਮਾਹੌਲ ਤੁਸੀਂ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਚੱਲ ਸੀਮਾ ਤੇ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਤਾਂ ਇੰਨਾ ਵੱਧ ਚੁੱਕਿਆ ਕਿ ਹਰ ਰੋਜ਼ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਦੀ ਜਿਹੜੀ ਬਦਬੂ ਆ ਉਹ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਆਗੂ ਨੇ ਜਾਂ ਐਮਐਲਏ ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਤੇ ਇਸ ਗੱਲ ਚ ਇਨਵੋਲਵ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਸਪਸ਼ਟੀਕਰਨ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੋ ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀਆਂ ਇਹ ਵੋਟਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਲੋਕ ਪਾਦਣਗੇ ਜਦੋਂ ਤੱਕ ਇਹ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ ਔਰ ਇਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਜਵਾਬ ਮੰਗਾਂਗੇ ਕੋਟਲੀ ਜੀ ਕਿਹੜੀ ਕੱਲ ਦੀ ਰੈਲੀ ਹੋਣ ਜਾ ਰਹੀ ਆ ਅਮੇਰ ਕਾਂਦੀ ਜੀ ਦੀ ਪੂਰੀ ਰੂਪਰੇਖਾ ਕੀ ਹੈ ਜੀ ਦੂਜੀ ਗੱਲ ਇਹਨਾਂ ਨੇ ਝੂਠ ਤੇ ਪਨਾਤੇ ਸਾਡੇ ਤੇ ਦੋਸ਼ ਲਾ ਕੇ ਚਾਹੇ ਸ਼ਰਾਬ ਫੈਕਟਰੀ ਚਾਹੇ ਉਹ ਕਲੋਨੀਆ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਚਾਹੇ ਉਹ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਦੀ ਗੱਲ ਸੋ ਇਹ ਅੱਜ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਇਸ ਗੱਲ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਸਪਸ਼ਟੀਕਰਨ ਦੇ ਦਿੰਦੇ ਵੀ ਉਹ ਅੱਜ ਕਿੱਥੇ ਅੱਜ ਸਰਕਾਰ ਇਹਨਾਂ ਦੀ 2.5 ਸਾਲ ਹੋ ਗਈ ਬਣੀ ਹੋ ਅਸੀਂ ਤਾਂ ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਹੀ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਸੀ ਵੀ ਇਹਦੀ ਕੋਈ ਇਨਕੁਆਇਰੀ ਕਰਾਓ ਜੇ ਤੇ ਸਪਸ਼ਟ ਕਰੋ ਵੀ ਇਹ ਇਹਦੀ ਸਚਾਈ ਕੀ ਹੈ ਸੋ ਸਿਰਫ ਝੂਠ ਬੋਲ ਕੇ ਲੋਕਾਂ ਦਾ ਵੋਟਾਂ ਲੈ ਲਈਆਂ ਔਰ ਅੱਜ ਕਿਤੇ ਵੀ ਕੋਈ ਸਚਾਈ ਜੜੀ ਆ ਉਹ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਤੇ ਵੀ ਜਲਦੀ ਤੋਂ ਜਲਦੀ ਆਪਣਾ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਸਪਸ਼ਟੀਕਰਨ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਜਿੱਥੋਂ ਤੱਕ ਐਂਡਾ ਗਾਂਧੀ ਜੀ ਦੀ ਰੈਣੀ ਦਾ ਸਬੰਧ ਆ ਉਹ